नमस्कार प्रणाम भैया, हम अरविंद उजाला रेवा सबके दोनों हाथ जोड़ के पैर छू के प्रणाम करतनी। जैसे कि आज हमनी के एगो गाना शूटिंग भैला जेके इंटरटेनमेंट कंपनी के माध्यम से। वो पता नहीं कि कौन सा नशा करेली, यार दुगो राखी के बेवफा करेली। दुकड़ी इतना मैं सुना देतनी। वो पता नहीं कि कौन सा नशा करेली, यार दुगो राखी के बेवफा करेली। ई गाना रुआ लोग के हाल फिलहाल में जेके एंटरटेनमेंट और एसएम फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी के माध्यम से रुआ सबके सुनने के मिली। आयु में कैमरा और वीडियो एडिटर जयशंकर लाल प्रेमी जी बानी। वहाँ के पता नहीं कि कौन सा नशा कर ली पॉजिटिव रोल में जयशंकर लाल प्रेमी जी बानी। तरुआ देखल भूले ना, याद रखे। आई निशा जी के यार बनल बानी, साथ में मेन में हमरा से यहाँ के प्यार कइले बानी। ये घड़ी डबल सरकार हो गइल बा, बैटी जोड़ के चलावे के पड़ता। जैसे बोलो एगो बोले के सुना देता नहीं दू कड़ी के। गोरी बस काम हे गड़बड़ा दिहली, गोरी बस काम तो हे गड़बड़ा दिहली। एगो नद पदुगो भैंसा लड़ा दिहली। जयशंकर लाल प्रेमी जी बानी, कैमरामैन, वीडियो एडिटर, वीडियो डायरेक्टर। तो आई यहाँ के हमार प्यार बनी। सच में क्या? और वह सब खुश बानी। ओकरा बाद में यहाँ के दूगो चैनल बटे जेके इंटरटेनमेंट और एसएम फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। तरुआ ये चैनल के बेल आइकन बटन दबाकर लाइक कमेंट शेयर जरूर करी। चलिए रउआ सबके बीच फिर अगला लाइव पे हमने आए सब चलते। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत।